बेटा, मन्नै तो तू नू बुलाया सै, इस ढाल की बात फोन ना तो देखूं कोन्या। या छोरी जिद्दी बांध रही सै और रिश्ता आले भतेरे आए सैं, फेर भी नू कह सै, मैं तो रिश्ता सोनू गेल ही करूंगी। बेटा, हमने घरां जिद बुलाया सै, परसों रिश्ता आले आए थे, हेडमास्टर लाग रहा था छोरा, उनके बीच में नाटगी, के मुंह रहा उनका अर के म्हारा रहा, रोते गए सैं वे। तो माँ, जब मन्नै थारे तै साफ साफ कह दी, मैं ब्याह करूंगी तो सोनू तै करूंगी, फेर और रिश्ते आले नै क्यां तै बुलाओ थम? छोरी, इतनी जिद्दी अच्छी कोन्या होंदी। तेरे माँ बाप सां हम, तेरा भला ए सोचां हां, बुरा करां के तेरा? बाबू, मेरी भी सुन ले तो, कुंवारी मर जाऊंगी मैं, पर और किसे गेल ब्याह ना कराऊं। तन्नै तो कह दी, कुंवारी मर जाएगी, क्यों तेरे बाप की माटी पिटवावै सै गाम में? माटी पिटवाने मैं के भाजगी? थारे तै साफ साफ बता दी मन्नै। के कहेगा कुणबा? के तेरे चाचे ताऊ कहेंगे? मन्नै फर्क ना पड़ता माँ, कौन के कहेगा, मेरा फैसला एक ए है। इसका कोन्या फर्क पड़ै, फर्क म्हारा पड़ै सै। घर कुणबा सै, नू कह देंगे, जवान छोरी मरगी, के कहूंगा, कुकर मरगी है? तो फिर क्यों मारो हो मन्नै, करवा दो इसके गेल ब्याह। और इसके गेल भी कोई जबरदस्ती कोनी, जो नहीं करना चाहता तो ठीक सै, कुंवारी ठीक सूं मैं। देख ले बेटा, कुकर बोल रहा सै, जिद्दी पकड़ रही सै, सोनू सोनू दिखै सै, माँ बाप कोनी दिखते इन्नै। कोई बात कोनी जी, थम छो मनाओ, बैठ जाओ। अर इसी बात ना है, पसंद तो मैं भी करूँ इसनै, अर ब्याह भी करना चाहूँ हूँ, फेर मेरे घर के कोनी मानते, तो थमनै थोड़ा टाइम देना पड़ेगा। मैं भाई तै अर भाभी तै कहूँगा, वे बात करेंगे। बेटा, हम तो टेम दे देंगे। मन्नै तो मेरी बेटी की पीले हाथ करनी सै, किसे ढाल हो ज्या या घर तै उठ ज्या, म्हारी लिहाज रह ज्या। और आप जाके माँ बाबू तै बात कर ल्यो आपके, और मैं आ जाऊंगा उड़ै। कोई बात कोनी जी, नू कहा करें सबर का फल मीठा हो है, तो थोड़ा इंतजार कर लो। इसा कुछ ना होवे जिसा थम सोचण लाग रहे हो, सारी चीज सही हो जाएंगी टाइम सिर। फेर भी जी घर कुणबा दाब दे रहा सै, नू कह सुवासण छोरी हो रही सै, कद तक घर तक बैठा होगा, ब्याह होगा ना ब्याह होगा, रिश्तेदारां के फोन आवैं सैं ना रे, नू कह सै, एक तो फौज में लाग रहा था, उसकै ठोकर मार दी इसनै, बड़ा जी बळ्या मेरा तो। समझूं जी मैं थारी भी, फेर मन्नै बता दी ना आप तै, थोड़े दिन रुक जाओ आप। ठीक है जी, राम राम। राम राम बेटा। इब तो होगी मन की चाही, थोड़े दिन की और बात है, गाइड दूंगा ओड़ै। बस इब किसनै सुणावै सै, सुणै सै अपणी या। इसनै तो बेरा ना के उसके मैं चांद दिखै सै। अरे नू तो देख, सरकारी नौकरी आले कड़ै मिलैं बालक, भागां आला नै मिल्या करें। कोन्या मान्नै, दिमाग पर फतूर चढ़ रह्या सै। क्यों बेकाम थूक बिलोवै अर क्यों लोगां नै सुणाण लाग रह्या सै? मेरी बेटी सै, बाप सूं इसका, जिब जी बळै सै मेरा, जिब थूक बिलोऊं सूं। मेरा जमा ए कोनी जळै। माँ, डला भी काढ दे ना पेट में तै, वो भी प्यारा लाग्या करै। मन्नै तो बेटी जाम राखी सै। भीतर तो घणा ही पाटै सै, फेर के करूं, छाती मुक्का मार रख्या सै। बेरा कोनी जमाने किसी हवा होगी, किसी कोन्या। बालक कहा ही नहीं मान्नै जमा बाप। ठीक सै, मैं घेर माँ बाप की। घेर में जाके। हाँ। और चून मिला दी तो भैंस का, ठीक सै? ठीक सै। मैं भी एक बार बाहर जाके आऊँ सूं। पौधे लवाण का तो चाह इतणा सै, पाणी पाती इसमें घालैं कोन्या। आए माँ, कल पड़ोसियां नै नाट ना सकती के? यार, हमारे घर की चिलम देखी थी, तारे तारे की ढूला दे हैं राख का। जब ढूला दे हैं तो तसले में घाल के गेर आ बरण। इब सारा जाडा गोसे तापूंगी, हैं, फिर? वो कित जा रहा रिंगटा? मन्नै के बेरा कित जा रहा है, मन्नै बता के जा है? बता के बेरा सै और कित ना उठै गड्या होगा। और मैं नाट्या करता नहीं ना, समझा ले, समझा ले। जिद मैं नाट रहा उस रिश्ते नै, अक मैं उस घर में जोड़ूं ए कोनी अपना रिश्ता, क्या कहता उठै धक्के खाओ। माँ, सोनू तो आज सवेरे का 5 बजे मैं उठी जब का ए कोन्या था। क्यों? मन्नै ना बेरा, कमरा उसका खुला था और तौलिए तालिए पड़े थे, शायद नहा धो के गया है। फेर तो मन्नै ऐसा लाग्गै है, वो जाए लिया वो छोरी धोरै। कितना गंदा छोरा है, इतनी कह्या पाछै भी ना डट रहा, देख। हाँ तो नुए तो कहूँ सूं, थम दो दो तीन तीन जणी घर नै रही, उसनै संभाल नहीं सकती। वो क्यों दूध पींदा बालक सै, कोन्या गोड्यां में लेके बैठ जाएंगी, हैं? और अपना काम तो करवाएंगी। बाबू, एक बात बताओ, वो ना समझे, तम ही समझ जाओ, के हो जाएगा? लियाओ छोरी नै अपणा घर। ए! किसी बात करै, लियाओ घर नै। तन्नै न्यू ना बेरा वा किसी छोरी है, एक नंबर की आई है वा। ए माँ, दुनिया तो नू भौंकण की होया करै, दुनिया की मान के तू फालतू ना बोलै। जिद्दी खोरी सै, घर का नाश कर देगी आंदे नै। मेरी बात सुण, तू उसका अता पता दे छोरी का, ले मैं जाऊंगी, मैं करूंगी उसकी हत्या बदमाश की। माँ नू ना करे, सोनू और भी चढ़ जाएगा नू करी तो। बे चल जाण दे फेर। तू ना जाण दे ना, मैं बताऊं उसने कि ढाल जाया करे। देख, मैं बताऊंगा इसकी। नहीं, हमने घर में राखणी ए कोन्या और लेणी ए कोन्या, तो फिर जिस राह जाणा ए नहीं, उस रास्ते का पूछ के क्या करांगे? या तो मेरी समझ में ना आंदी, उसका दिमाग में बड़ के रहा सै। अरे स्यामी दिखण लाग रहा सब किमे, और फिर उठे जाण लाग रहा हो। जाण बावळा, तेरी मेरी इज्जत ना है, इब तो उसने वाए दिखा है, हूर की परी। बाबू, उसने आण दो, फिर समझा दे। ए बेबे, कर ले अपना काम। पहली बात तो बीच में बोल्या ना कर, समझ गई? तेरे तै बूझ के करांगे के सारे काम? और मन्ने बता, कित की है वा छोरी, क्यूकर के है उसका घरवासा? भिवानी में गड्डे सै और कित की सै वा? जाके मिल लिए, एड्रेस मैं बता दूंगा। और भी ये भाजी हांडे है मारती टांगां ने, जिब तक संगवाया को गया नहीं और इंगटा। हाँ, कित गया था रे? हैं? गया कित था? तो बाबू, घर ने तो बड़ लेण दे। बड़ रहा घर, मैं तेरे ते तो पूछूं, मन्ने उस बात का जवाब दे, कित गया था? अरे। ये बोलता था। बोलता क्यां तै कोन्या? यो पूछे ना किमे तेरे तै। तो माँ, बोलणे कोनी देंदा बाबू, उससे पहले तो मारण लाग रहा है। मारण लाग रहा है, मारण लाग रहा है। मरण के काम तो तू कर रहा है, हमने फद्दू समझा के। तू जवाब क्यों दे बात का? के तड़के तड़के, हाँ, के? तड़के तड़के पूछे कुत्ता कित गया था? भाई, वो मधु वाला बाबू का फोन आया था, बोले हमने काम है, किमे बात करनी है, घर ने आ जा। ये तो खामखा सिर पर चढ़ रहे हैं। तो फिर माँ, के जुल्म हो गया, जाया तो बता, नू गेल पड़्या रह गया बाबू। देख लिया? मन्ने तो बेरा ए था, उठे गू खाण गया होगा यो, और इन्हें जगह थोड़ा है किते। उसके बाबू ने बुला लिया, तो भाज्या गया तड़के नहा धो के सिंगर के, हैं? अपने बाबू की इज्जत के बारे में इतना भी ख्याल कोन्या। तो इसलिए तो उनकी पड़ी सै ना, उनकी चिंता सै। आइए रहो ना। ओ माँ, क्यों लड़ा लिया कोई यो? बोला ना सूरे। माँ, अगली गेड़ा जाऊंगा ना, थमने गेल्या ले जाऊंगा, तू कर लिए बात। देख ले, भी डटता हो तो, रे जीते ही सब धर दूं। वा छोरी तेरे मतलब की ना सै, समझ गया? जो तेरे मतलब की होगी ना, हम अपने आप देख लेंगे। मरे कोन्या हम, कदे न्यू सोच रहा मेरी माँ बाप मर गए और मैं अपना ब्याह कर ल्यूं। फिर इसका मतलब कि कड़े मिलेगी सै, के टोह के ले आओगे जी? अगला पसंद करण लाग रहा बाबू। पसंद क्या ना करे, बता। क्या ना करे पसंद? उस छोरी के बारे में बेरा तन्ने? थम रहण दे ना माँ। माटी कुट रही है उसकी। ये ढूंढ न उजाड़ दे, फिर राजी रहोगे? के चाहो थम? आगे पाछे सारा देश सबकी माटी कुट्टे है। और दुनिया कोई दिक्कत ना है भाई। करया करे। समझ गई? हाँ, हम फद्दू हाँ, दुनिया न्यू बदनाम करया करे। तो फालतू आपा मन्ने किते जाणा ना पड़ा। ओए, ऐसा फालतू। इतना बड़ा हो गया के तू? अब तुम्हारे तो ऊपर का होके सारे काम करेगा, निकम्मे। कोई किसी की ना सुणे ना, तो उन बालकां ने ऊपर को करणे पड़े सारे काम। देख लिया। थम जाओ दोनों जने। के कोन्या सुणते भाई, उसकी छानबीन कर राखी थी, ते रोवा था, और कोन्या दोनों बस कर ले रिश्ता। अरे सही है। कर लेगा ना जी, आप कर दे। हाँ, नाश तो तू ए करण लाग रहा, इन्हें सह देण लाग रहा। सह देण लाग रहा, सब क्या मैं आग पावा यो। बिगाड़े इसने राख्या है यो। और मारण चालू समझाऊं, जिस बीच में आ काटेगा। सुसरा, अपने घर का को देखते ना, अगले के इज्जत सै के खरा माटी करवाण लाग रहे सुसरे तेरे। आंखां देखी माखी खावे। खा लिया छोरे ने खून, कितनी ही कर लो। माँ, मैं तेरे रसोई में रुक के मारण लाग रही। के बात होगी? के बात होती? ये पाड़े हैं सोनू के तेरे बाबू ने। मानता ही कोन्या वो। उनका घरां गया था। तो एक बात बता ना माँ, ओड़ बालक पै हाथ ठाणा के अच्छी बात सै? अर तड़के यो स्यामी हो गया, फिर कड़ै बड़ैगा बाबू? हो रहा स्यामी, और इसतै फालतू के होगा? खूब ऊंची ऊंची आवाज में बात कर रहा था अपने बाबू तै। न्यू है, न्यू है, अर गेल्यां रीस। मन्ने इसा लागे है, इब मन्ने जाणा पड़ेगा उड़ै। ए माँ, एक तो छोरी की बात है, अर अगले का के कुणबा है, के घर बार है, तू जाके किमे बोल देगी, अगले की जेल ही मारेंगे। इज्जत तो म्हारा भी होगी, मतलब छोरी आल्या का इज्जत हो है, छोरे आल्या का कोन्या होती। अरे जब हम नाटण लाग रहे तो वो अपनी छोरी ने क्यों ना डांटते? वो मन्ने और भी घटिया लागी। अब वो छोरी की बात मान के छोरे ने अपने घरां बुला ले ब्याह तै पहले, हैं? म्हारे तै बात करनी जरूरी ना समझते हुए। अरे पहले माँ बाबू तै बात होती होगी, इसे जा इज्जतदार हो है तो तू न्यू बता ने, पहले म्हारे तै बात करनी चाहिए कि ना करनी चाहिए? बात तो छोरा बुलाने का क्या मतलब था? बात तो आड़े बेरा पट्टै शालू, अक एक अन्ने के भी कोना, सारा खाना खराब है, तले तै लेकर ऊपर ताईं। चल ठीक है, तन्नै जो ठीक लागे, जाणा ठीक लागे, तू जाया, पर कम तै कम रोवे तो ना। रो के करूं तो, नू बता, बालक नू सोचण लाग जा बड्डे होया पाछै, अक बस हम हां जो किमे है, अर उन्नै नू ना बेरा, अक अच्छा बुरा के होवै, माँ बाप बतावैंगे। इतना बड्डा ना होया शालू, भोला है, नाजायज फायदा ठावै है वह। अर उस ताईं समझाणा म्हारा फर्ज बणै है। अपणे बेटे नै जाणबूझ के कुएं में धका द्यां के? बात तो थारी स्याणी है माँ, बेटा है थारा, जी तो बळैगा। म्हारे बरगे शायद इस बात नै ना समझ सकें। क्यों, इब औलाद कोन जामी है ना, उसका दर्द कोना बेरा। सही कहा बाण। मत परेशान हो, एक अच्छी सी चाय बणा के ल्या द्यूं। तावली ही ल्या दे, अर फिर मैं जाऊँ ना। आज जाओगी के? आज जाऊंगी। जब बात का तोड़ा करणा है ना, तो फिर घणी लंबी ना खींचा करते कहाणी नै। ल्याऊं। इतना मैं नहा ल्यूं, गेर ल्यूं पाणी। हाँ, नहा ल्यो। कित सै थारी छोरी? राम राम जी। कौन? छोरी कित सै थारी? छोरी तो म्हारी घर नै सै, के बात है? बुलाइए। मधु ए, आइए बेटी। राम राम जी। के बात होगी? न्यून मर ले। के बात है? क्या नाम के पाछू है? हैं? बुला लिए छोरा। आड़े तै बुलाण लाग गए सोनू नै। म्हारे तै बिना बूझे। किसे माँ बाप हो तम? हैं? जी, लाल पीले होण तै किमे काम ना चालै है। अर ये बात तो बैठ के होया करैं सैं। आ जाओ, बैठ जाओ। कोई बात ना, आगे ना हो। के बात करण लाग रही हो? दिखा के ना हो, बैठण कोनी आई। तू कहण आई हूँ अर समझाण आई हूँ, अपणी छोरी नै डाट ल्यो। हमनै अपणे घर की बहू कोनी बणाणी तो नहीं बणाणी। सोनू तो जी, ये जी आपस में जी देख पसंद तम किसे माँ बाबू हो? के पसंद करा है, हैं? अरे तम जै असली माँ बाप हो ना, अर लखण आले माँ बाप हो, तो पहले म्हारे तै बात करो है, हम राजी सां अक ना राजी हां। ठीक है? या बात तो जी मन्नै कह दी थी छोरे तै, तेरी माँ बाप तै बात कर ली। के कह दी थी तन्नै? ना, ना, के कह दी थी? इसा मर्द होंदा ना, तो मेरे घरां आवै, अक जी म्हारी छोरी का रिश्ता ले ल्यो, समझ गया? मेरे छोरे नै ब्याह तै पहले अपणे घरां ना बुलावै तू। देख जी, बात करे है। फोनां पै बात ना होया करे, बुलाया तो न्यू था, 20 रिश्ते ठुकरा दिए मेरी छोरी नै। हाँ। तेरे सोनू का कारण है। तो? तो फिर तो के? सुसरी गोली खा के मर जाएगी। के बोलो? किसी औलाद का करोगे के? हैं? आजकल तो जी, आजकल का बालक कोन्या मेरा सोनू। मेरा सोनू आजकल का बालक कोन्या, अर ना हम आजकल के। नू किस तरह मन्नै अपणे घर की बहू ना बणाओगे? सोनू मेरे साथ 1.5 साल तै है। 1.5 साल तै है ना, 25 साल तै है। मेरे धोरै बेटा है मेरा, मैं अच्छी तरह जाणूं मेरे बेटे नै के चाहिए अर के ना चाहिए, समझी? 1.5 साल। या तो बोलो आप झूठ है। जै तेरे छोरे नै ब्याह नहीं करणा होंदा ना, तो मेरी देहली पै आके हाँ नहीं करता वो, नाटे जांदा उसे टाइम है। और जी अच्छा। मन्नै ऐसा ऐसा बोल लो, म्हारे भी घण कुणबा है, मुंह माओ सै, वाए बको सो, वाए बकूंगी, वाए बकूंगी। दूसरे के बालक नै बळोगे ना, तो उसका माँ बाप न्यू बकेगा, जुकर मैं बकण आई हूँ। वो बालक कोन्या 6 महीने का, ब्याहण जोगा हो रहा तो तेरी छोरी भी बालक ना है, अपणी इज्जत समझा अर काबू में राख। छोरी की जात सै, मेरे बरगी नाटगी ना, तो किते ठिकाणा भी ना है, मर रहा है, गला छुटाएगा, समझ गया? और सौ बातां की एक बात, घणा बोलणा मन्नै भी पसंद ना है, अर वो भी इसे आदमियां तै है। जै मेरे छोरे गेल्यां आज पाछै दिखगी अर फोन कर दिया है, फिर मैं जाणूं अर तू जाणिए, समझ गई? अरे! तन्नै आज म्हारी नाक कटवा दी, आज या दो दे लेगी रांड, अर आज मुंह मुंह इतनी सुणागी ना, इसकी इतनी औकात नहीं थी, मेरा तो सहमी बोल जाए। अरे 70 सुणाऊं री इसनै। तू भीतर चल, चल, गली में चल के देखूंगी। और पड़ी ना, इतनी सुणे पीछे भी उस घर के सपने ले रही है के? बता दे मन्नै, और भी कसर रहगी के म्हारी नाक कटवाण में? तू मन्नै नू बता दे माँ, तू मेरी माँ है अक दुश्मन है? के करण लाग रही, तन्नै ना दिखता? तन्नै अपणी बेटी की खुशी ना प्यारी? मन्नै तेरी खुशी प्यारी है, पर तू कोनी समझ रही। तेरी आंख्यां पट्टी बंध रही है, तार दे इसनै। मेरी पट्टी ना उतरे, समझ गई? अच्छा, ये भी ब्योड़े का फतूर चढ़ रहा है। हाँ। अरे वो दो दिल है के लुगाई, म्हारा बारणा आके म्हारी बेइज्जती करके चली गई। किसने कोनी सुणी होगी? हजार आदमियां ने सुणी होगी। म्हारे के मुंह रह गया इब सामी बोलण जोगे, तेरा कारण है। तो सुणा देंदी तू उसनै, मन्नै के तू चुप कर राखी थी, बोली क्यां तै कोनी? सुनाण नै मन्नै काची छोड़ी थी के? और उसके सिर में ईंट मारूं के मैं, फूट जाए उसका भोभरा। माँ, मेरी बात सुन ले बस तू। जिस तै मैं प्यार करूँ, जिस तै मैं ब्याह करना चाहूँ हूँ, वो मेरी पूरी इज्जत करे है। उसका खानदान तै मन्नै किमे लेना देना ना है, बस। मतलब तेरा फतूर चढ़ रहा है, यो कर ले तेरा जी माँ होगा। ठीक सै। जब पे उतर गया फितूर तो। जा, बेकार है। भले ही मैं सोनू तै प्यार करूँ हूँ, पर उसकी माँ नै आज जो आके मेरे माँ बाप की बेइज्जती करी है ना, उसनै मैं जिंदगी भर नहीं भूलूंगी। भाई, उन बिहारियां तै बात कर ली, धान धून कटवावांगे, आ जाएंगे वो टाइम तै। कदे फेर लेट करें अर आपां बाट देखे जावां। 3 बजे तो पीसे करवा लिए बाबू उनके। रोज कह दे, हाँ चालां हैं, तड़कै चालां हैं, के करूँ बता मैं? हाँ, तू उनकै फोन तै डंडा चढ़ाए रख, न्यू कह आ जाओ भाई। हाँ, तेरे के हो गया? तळै क्यों बैठ गया भाई? कोई मर मार रहा है के इस घर में? खाट पे बैठ जा ऊपर नै, ना कुर्सी ठा ल्या भीतर तै। मैं तो किते बैठण जोगा छोड़ा है कोनी भाई, अर मरण की एक कसर रह रही है, वा भी पूरी हो जाएगी एक दिन। भाई, लुकाई पताई करया करें, मरण मारण आली बात है, जो बात सै ना साफ साफ बता दे। बात का बेरा कोनी थमनै, माँ के घर का ही है। एकली की उसकी गलती थी के बाबू, तेरा छोरा भी गलत था। तो तू सोचता कोनी इस बात नै? कै बार समझा लिया, कद मानैगा फेर? मान रहा हूँ मैं तो, थारी मारी बैठा था इब ताईं। अर वा ए बात सै, ना तो थम मेरा ब्याह करो उस गेल्या, अर इब इसा कर दिया अक आगै रिश्ते आवैं ही कोन्या उसके। तो माँ का तन्नै सुभा का बेरा ए ना है। माँ तो चाची ताई नै कोनी बख्शै, वा तो सही कुण के जाणै थी माँ उसनै। तू उनकी, आपां नै के चिंता सै, आपां नै तो अपणे की चिंता सै, तेरा ब्याह कराए बिना छोड़ूं कोनी। तू क्यां खातर उसकी भड़क ले रहा है इतनी? मन्नै तो ब्याह करणा ए कोनी बाबू, अर करूँगा ना इब, उस्से तै करूँगा। काल मारदा, बेशक आज मार दे, मेरी खुशियां तै तो कोई मतलब ए कोनी बाबू, अपणी अपणी दिखै है बस थमनै। बाबू, मान जाओ, कोई सा तो मान जाओ, यो नहीं मानता था, मान जाओ, कर करा दो ब्याह, यो मुंह भी काला करवाओगा अपना, दिखदा कोनी के भूंडा मुंह कर रहा है, चार बार तो मरण की कह ली नै मेरे आगै। मेरी ओड़ तै काल मरता ही मर जाओ, समझे? उस घर में ब्याह मैं भी ना करूं। ना करै ना बाबू, तो एक काम कर ले, बैठै ना, अर्थी लिया, तैयारी मैं करवा दूंगा पूरी। बाबू, मन्नै को कर करा दे इसका ब्याह, न्यू कहा करें, प्यार मंदा माणस है, अर जुआ मारया ओड़ा, बड़ बड़ टक्कर मारया करै जीतण खातर, यो साच्चे मर मरया जाएगा। अरे की ढाळ आंखां देखी मैं आंखी खा दूं, जिब मन्नै न्यू दिखण लाग रहा कि यो कुआ है, इसमें पड़ते नै मर रहेगा यो। बाप सूं मैं इसका, दुश्मन कोन्या, आगा पाछा सब किमे जाणू सूं, अर सारी चीज दिखण लाग रही चौड़े पड़ी, फेर सारा कुणबा न्यू लाग रहा, कर दे ब्याह, कर दे ब्याह। जिब अगला पसंद करै सै बाबू, इसनै गेल्या रहणा सै, उसकै गेल्या तन्नै रहणा नहीं, मन्नै नहीं रहणा, हैं? अर इसी के तोप सै वा, डांट दे सारा कुणबा लाग के नै, फर्क हो, माहौल बदलेगा। माहौल तो देख लिया भाई बदलता, सारे घर के एक हो रहे सो। ठीक सै, कर लो भाई, और म्हारे क्या हाथ में सै, करो ये काम। यो किमे सोचै इसतै तो बढ़िया सै बाबू, हैं? ना पैर पड़े, ठा के न्यारा कर देंगे, और के करां बता। ठीक सै, बतला लो अगले तै, कर दियो। चल पड़ूंगा मैं तो बरात में। चल पड़िए तो मेरी माँ नै और समझा दे एक बारी। ले मैं भी करूँ बात। अरे इसनै कहूँ, ये भूंडा मुंह करे था, कदे किमे सोच जा अच्छी माड़ी, समझाऊँ इसनै। इसका पीको करवा लेण माँ इनके, सारी न्यू हो रही है। किस चिंता में बैठी है? क्या हो गया माँ? कड़े खो रही है, के बात है? ए, किमे ना बात है। शालू। हाँ। वो जो तेरी अलमारी में मन्नै अपणी टूम धर राखी है ना। हाँ। तू न्यू कर बेटी, वो टूम काढ ले। क्या था? क्या था, के था? वो कुत्ता कोन्या मानता। न्यू कह, मैं गोली खा के मर जाऊंगा। ये तेरे बाबू नै कह दी, अक हो लेण दो इस रिश्ते नै, देखी जाएगी जो बणैगी। फिर? ये भी इतना तो ब्योंत सै कोन्या बाण, अक और नई टूम बनवा ल्यां। वो मेरे आली सै ना, उन्नै मैं गांठ पाँच करवा के ना, और अपणा चढ़ा देंगे। आए माँ, इब तो रिश्तेदारी जोड़ण का कोई फायदा मन्नै तो लागता नहीं। तो कौन जोड़ै है? एक बात बता नै, भला तू उड़ै तै बेहूदी करवा दी, इब भला ब्याह भी करांगे, तड़कै कुकर नजर मिलावांगे उस छोरी तै आपां। तो शालू, न्यू लेण का फायदा के है? अब बसाऊ छोरी ना है, वा उड़ै किलकी मारै थी। अरे जो मेहमान की इज्जत नहीं कर सकता, जो गई नै राजी नहीं बोल सकता, तन्ने के लागे, वा घर बसा लेगी? मतलब भी कोनी। ए माँ, जो करेंगे करण दे, अपना तो है ना मोडे की ढाला आँख मीच ले। है की बात, के चाहिए तन्ने? दो टूक चाहिए, मैं बैठी हूँ देण ने। तो मैं तो कबूतर बना दी, बिल्ली बेशक स्यामी बैठी रहो, आँखें बंद करके बैठना पड़ेगा। फिर वो टूम चढ़ाओगी के उसका तू, तेरे लिए? और के करूँ तो, ये बैठे टाइम इतने रुपया जुगाड़ तो कोनी बने। और रही बात रिश्तेदारी की, किससे ना जोड़ते, अपना जाकर लिया मांगे। मेरी माँ ने ना घणी टूम मत ना चढ़ावे। के भरोसा तड़के डटै ना डटै। सोण का तो करना ही पड़ेगा किमे ना। तू जानती कोनी के वो मरण की धमकी देण लाग रहा, बेहुदा। ठीक सै, ल्याऊँ मैं काढ के। ना ए भगवान, औलाद दे दे ना, तो माड़ी बलसर की ए दे, ना टाला कर दे देने की। इस तो ऊँ ठीक सै, न्यू तो हो जाएगा म्हारा औलाद कोन्या। बेहुदे बना के धर दिए, अर धर कुण दिए? मैं बेहुदी बना दी। के कर रख्या यो तने? माँ आई थी के? बच कर रहिए बस थोड़े दिन, कदे उसका हाथे चढ़ जा। ब्याह ताई मसा मैं जिंदा रहा हूँ, ना मन्ने और मार के तेरा भी कर दे आई ताई तो। आ देख, तेरे खातर गिफ्ट ले आया हूँ। वो तो हक साल्या का हो है, जीजे तै पराण का। फिर मेरे सै कोनी, ना मेरी कोई ले आया, मैं तन्ने ही परा दूँ। या तो उम्मीद थी मन्ने तेरे तै, सारे ओले काम तेरे बंडा रहे हैं। ब्याह तै पहला भी तेरी ये हरकत थी, मुँह फेर के भाज्या नहीं था? फिर तन्ने भाज लेण दिया मैं? तू तो भाज्या ही था, वो तो मैं ही रुक गई। मन्ने ही कह दी, ब्याह कराऊंगी, तेरे गैल कराऊंगी, पूरे रीति रिवाजा के साथ। नहीं तन्ने तो पूरा प्लान बना लिया था। बेरा मन्ने, नू तो तू जबान की पक्की है ना, मेरे घर के के मानने थे। फिर एक बात कहूँ हूँ, आगे भी नू ए साथ दिए जाइए। कदे काल ने माड़ा टाइम आवर तो हम पांठ है जड़ तै। उतार चढ़ाव जिंदगी में आंदे रहा करें। पाँ तो मन्ने तेरी छाती पर टेक दिए, अर यो बोझ तन्ने सारी उम्र ओटना पड़ेगा। अर इन घड़िया तै काम ना चले, सोने की टूम बनवा दे मेरी। एक बात बताऊं, जो छाती पाँ धर के बोझ धरया है ना, उसने ओट लूंगा। इतना ठाडा मजाक कोनी उठा स्याणी। सोना 1.5 लाख हो रहा है, किडनी बेच के बनवाऊं मेरी? कमा के बनवा, मन्ने तो ना कही किडनी बेच। तो तेरा घरां चली जा, जा। इब ना जाऊं। दो दिन आई ने कोन्या होए हैं, इब तो पहले लागी कमाण चल्या जा, फलाना चल्या जा, ढिकड़ा चल्या जा। ले पकड़ तेरी घड़ी। कोनी पहरे? ले मैं तो और किसे तै गिफ्ट दे आऊंगा। दे दे। मेरे पे कमी है। कई देर लाई माँ बलाई में तो? गोसे पत्थर लगाई। इबे क्यों क्या होती? इबे तो गाम एक गाम और लग से, दो फरसी में जाए हमारे पे। कोई बात ना, जहाँ गई गवाई कर आई मैं तो। वा नहीं उठी के? बेरा कोन्या माँ, बाहर तो कोनी आई। फिर ठा दे। किसी बात करा माँ? नहीं, क्यों? नई बहू घर में, मैं नू रुक्के मारती अच्छी लागूंगी बाहर आके? तो उसका कौन सी इज्जत बेइज्जती है, हैं? घर बसाण वाली बहू हुंदी, तब तो पहले अपने आप पे अपनी उकत्ते उठ ले है। वह जिसे भी है माँ, पर अपन तो अपना अदब रखना पड़ेगा ना। ना तड़का नू कह देगी, जिठानी ना सुहांदी कोन्या मैं। अदब वाली तू सै, वा कोन्या। इब काम ना लेगी ना, फिर वा करया भी ना करती, अलबत्ता वा कराऊं भी कोन्या। इसी बीरबानी काम ना करया करती, सिर्फ घर पाड़्या करे। दिखा दूंगी तन्ने। देखना तो पड़ेगा माँ, इसे घर में रहना है। अगले बसाओगी तो ठीक से राजी से खुला बसा लेंगे, और जब घणी हंटन करेगी तो मैं तो न्यारे भांडे धर दूंगी, मैं ना सहूं इतनी। बाला मिली थी बाड़े में। के कहवे थी? कहवे के, इब तो लोगां ने बात पा रही है, किसा मुंह लाग लियो, वो ही सुनावे है। न्यू बता दे किस किस ती जवाब देना है। क्या फिर एक दिन न्यू करूं, वो जो कर ढंडोरा पिट्या करे ना, इब गाल में तै गाम में तै न्यू हांडी जा हूँ, अपने छोरे की करतूत बता दूँ हूँ, अब भाई न्यू ब्याह करके ले आया है, हैं? ए माँ, दुनिया तो बोलण की से, जा पी हूँ लिया वार ने, और वा कोई ढंग की ना आंदी, तो भी न्यू ही कहां रे। बोलण की ना है शालू, कह दिया करे, कोई और कर रही हो ना यो काम, तो हम भी कह दिया है, ठीक है? तो इब के अच्छा कोनी करया छोरे ने। तो के चारा है नो? मेरे धोरै तो कोई चारा कोन्या। फिर न्यू बता देना, बाहर लिकड़न के छोड़े हाँ के? दाबनी पड़ेगी इब तो जीभ, और कोई राह ना है। समझ ले, यही लिख रखी तकदीर में, और बनगी। इब चाहे रो के अपना ले इसने, चाहे हंस के अपना ले। ले, मैं बताऊंगी उसने। इबे मत ना चाहिए, उठ के आ जाने दे। आज लेट उठी है ना, तड़के उससे भी लेट उठेगी। मैं बताऊंगी ना, अक घर की जिम्मेवारी के होया करै, बहू के काम के होया करै, बहू नै इज्जत तै रहणा क्यूकर होया करै। उस दिन नै उसकी माँ दब्बड़ दब्बड़ बोल रही थी ना, आज इस तै जवाब ले ल्यूँ हूँ मैं। तो माँ, एक बार तो सोनू नै जा लेण दे घर तै बाहर। जब उसकै आगे सुणाओगी ना, तू तो राह सरकी कहती होगी, उसनै उल्टी लागेंगी सारी। नू सोचेगा, अक मेरी माँ नै मेरी बहू की ईब लग भी सुहाण कोन्या। बेबे, बीमारां बरगी तो देही हो रही है। अर इसा हो रहा है इस घर में बड़ूं हूँ जब, जणू तो कोए मर रहा है। साची आत्मा तै बताऊं, इसा लागता ए कोन्या अक छोरे का ब्याह होया है। हो ही जाया करै माँ, तू तो फिर भी माँ होगी, और म्हारे बरग्यां के मुँह उतर रहे हैं। एक लाडला देवर था, सौ रंग चा करार, इब के रह गया, धरा धराया रह गया सब क्यूँ। ठीक सै, आ जा करके नै। ये तसला धो दिए थोड़ा। हाँ, धर दे, धो दूंगी। के बात है, के कह था? अरे कहूँ के था, ब्याह तो म्हारा भी होया था भाई सोनू, हैं? किते काम धंधा लाग जा, कम तै कम टेम तै उठ के बाहर लिकड़ लिया कर, शर्मा ले किमें, हैं? 12-12 बजे तू बंदड़ी के कमरा में पड़्या रह, शर्म कोनी आवै भाई तन्नै? भाई तू कोनी पड़्या था? 2 साल ताईं घर तै बाहर पाँ कोनी टेक्या तन्नै। अर तन्नै मैं इसा भारी हो गया। अरे तेरा आगा खा भाई वा। बकवास करण लाग रहा, 2 साल तै कड़ै भाई, हैं? तड़के जाया करदा उड़ै मील में ड्यूटी करण खातर। हाँ, तो तेरा लेवल ए मील में जाण का था, उड़ै जागा, और तन्नै लेफ्टिनेंट कौण ला देगा भाई? ऊपरली पैड़ी किसे नै कोनी ठाया करे एकदम तै। आपां तो ऊपरली पे बैठांगे। किमें काम धंधा लाग जा ना, तन्नै छोड़ के जांदी रहेगी। माणस काम करदा अच्छा लाग्या करै। हाँ, फिर तेरे के दिक्कत सै? तू तो राजी है इस बात में, छोड़ के चली जा, उजड़ ज्या मेरा। थारे के लोग लुगाई के सुहाण सै किसी चीज की? अरे, सै तो तू गलीज आदमी, तेरै शर्म लिहाज जमा कोनी। सारयां तै फालतू ए ब्याह करवाण में मन्नै हांगा लाया था, अर आज मन्नै तू न्यू कह, तू तो उजड़वा के राजी सै। रहण दे, जिसा तन्नै हांगा लाया था, तू तो न्यू कह था भुगते जागा। जिस दिन तै ब्याही आई है ना तेरी उस बन्नो नै, मेरी माँ बोलण कोनी दी है उसतै सीधा मुंह तै। कोई बात कोनी भाई, तेरा कांडा गया लिकड़, तन्नै भूंडा ए लागूंगा। पर कांडा के लिकड़ गया बता, तेरी घरआली पे कब्जा कर रहा हूँ मैं, अपनी ले आया हूँ। अरे तो फिर ल्याया तो बन्नो नै कमा के भी खुआ ले, अर ठा ली सर ज्यागा लोग लुगाइयां नै। और तो पकड़ा उस तै गुलदस्ते ल्या ल्या के। अरे तेरी तो शर्म भी उतर ली, हैं? बोलण का सलीका ही भूल गया। मैं गुलदस्ते दूंगा के तेरी बहू नै? अर के कहवै, तेरी बहू, तेरी बहू, के लागै तेरी? भाभी लागै सै, जुकर पहले तमीज तै बात करया करदा नै, न्यूए कर ले भी, फायदा में रहेगा। क्यां की तमीज? पहले तो था दाब में थारी मैं, इब कोन्या। उसनै कदे मेरा इतना नहीं करया, अच्छा कर भी दिया तो बराबर का करवा के मान्या करदी। न्यू कह इज्जत तै बात कर ले उसतै, इज्जत आले काम थारे कदे थे कोन्या। ओ भाई, सही है, मेरी होगी गलती, जो मन्नै बुला के तेरे तै कह दी काम धंधा लागण की, आगे कोनी कहूँ। अर बाबू ठीक कहा करदा, तन्नै दिनां भीतर करके दिखा दी वा बात साची। हाँ, तेरे लखणां नै करवाई सै। आज तो फोन करके बुला लिया हूँ, एक बार आजा, बात करनी है, दोबारा ना बुला लिए। मन्नै फूकणा है। जरूरत ना है मेरे पे, अपना काम तै काम रख्या कर। आऊंगी तेरा बात ये आगे। होई नहीं के आसंग तेरी? हैं? आसंग होना के, ये काम सै। डॉक्टर कै ली चालूं, सुआ लगा देगा। कित्ते लिकड़न नै जी कोनी करदा। तू डॉक्टर की बात करै, मेरी तो देहली पार करण नै भी जी ना करता। बाहर लिकड़न तै मेरा भी जी ना करदा स्याणी। जग्गी होर का ताश खेलूं था बैठा मैं बैठा। इसी बोली मारी है एक जणे नै, पां तळै धरती लिकड़ गई। बोले, हाँ भाई, छोरे सिमट गए थे के देश में। अरे थारी छोरी की चाल सै के, घर में माँ बाप कोनी के थाम? बोले, तेरी छोरी भाजगी। स्याणी, करड़े काम हो गए। न्यू क्यूकर कह लोग अक भाजी सै, भाजी कित सै? अगले बुला के विदा करी है छोरी। वो कह्या करै स्याणा, बिना हड्ड के जीभ सै, इस तै किम्मे कुहा ल्यो। के कहंदे ही जीभ टुकड़ी पकड़ी जा करै, मारदे ही लाठी पकड़ ले। स्याणी, बोलणियां की के गलती सै? वो तो कहवैंगे। गाम, समाज, रीति रिवाज तै थोड़ी ब्याही है बीन छोरी। जिद्दी करी थी छोरी। और पड़ोसियां नै सब नै बेरा सै, किसे किसे अपणे घर में हंगामे होए सै। ताने तो मारेंगे, के कसूर सै उनका? और मैं छोरी रोया था, बेटी मान जा, ये म्हारी भी इज्जत रहण दे। आजकल बेरा कोनी स्याणी, किसा जमाना आ गया, किसा नहीं। माँ बाप की तो करड़ाई आ जा सै। स्याणा, अभी तो माँ बाप थे, छाती में मुक्का मार के बैठ गए। शुक्र सै भगवान ने रिंगटा कोन दिया, ना वो तो मार के काट के धाप दे रे, भेद भी ना लागण देवे रे। मैं तो स्याणी इसी औलाद तै धाप लिया, भगवान या रिंगटी भी ना दे नै। 16 आना का आदमी था, बहुत करड़ा काम हो गया मेरे गेली। छोरी का फोन आया फिर? फोन के खातर करेगी वो? अर करे भी गी तो बात कौन करेगा? बात करने के काम करके जा रही है के वा? ना तो उसका फोन आया अर ना मेरा बात करने ने जी करता। बात तो करनी तो पड़ेगी, अभी माँ बाप सां स्याणी, और कौन करेगा, नू बता। माँ बाप की मानी है के उसने? माँ बाप उस टाइम पे गिड़गिड़ावै थे, उसने पलट के देख्या के माँ बाप कानी? अक माँ बेहोश हो रही सै, सांस फूलण हो रही है। औलाद इसा काम कर दे सै, जिस तरह आई नीची नाड़ करके चालना पड़ेगा मैं जीऊंगा इतना इस गाम में। और लोग तो नू भी कहे थे, भाई आड़ै हुक्का नहीं पिएगा आके रे, तेरे घर न रहा कर। लोग तो तरी तरी की बात बनावेंगे। वो कह्या करें अपना कीणा काबू में कोनी। जिद सुननी पड़ रही है ये। मैं क्यां ने सुनाई इतनी बड़ी बड़ी बात। उठ रे बेबे, किमे काम धाम भी करना होया करे घर में। तो तू कर ले वहाँ काम, मैं ही दिखूं तने बस। तो मैं तो करया ही करती, फिर तेरा के करूंगी मैं? वा एकली लागी रहवै सारा दिन, चार दिन हो गए मन्ने देखती ने। मैं कह देखा अपने आप तो करण लाग जा, अपने आप तो करण लाग जा, पर तेरे तो खाज हो रही है, तू तो करे कोनी काम। हाँ, कोन्या करूँ मैं। क्यां तै ना करेगी बाणे? मेरा जी करे, मैं कोनी करूँ। नहीं, तेरा जी खाण ना बहुत कर ज्या, और काम करण ना कोन्या करे, न्यू थोड़ी ना चलेगा काम। हाँ, तो न्यू ही खाऊंगी मैं, तेरे पै किमे करा जांदा हो तो कर ले। मेरे पै तो करया तो बहुत कुछ जागा। हाँ, तो कर ले। ठीक है। देख ले करके। तू इतनी बोले, तू इतने हाथ चला ले ना, तेरी एक गाड़ी जुबान चालै है और तेरे हाथ काम कोनी करें। जुबान चलवाओगी ना तो चलेगी, समझ गई? तो बिना जुबान चलाए कर ले जबकि मैं। मैं माथा मारण की तो जरूरत नहीं। माथा के मार लिया? काम तै काम राख, समझ गई? मैं तो अपने काम तै काम रखूं, तू के करेगी फिर बुआ म्हारी? और म्हारे सिर ना फोड़ेगी के तू? सिर फुड़वान के काम करेगी तो सिर भी फोड़ दूंगी। हाँ, हाँ, फोड़ देगी सिर। जच्चा है मेरे, क्यों शर्म तो सै कोन्या? सही कह है, शर्म तो म्हारे आसे पासे भी कोन्या। तेरे बंध रहे शर्म के झंडे। इब करा तू फालतू बात, समझ गई? और यो दिखा है ना। निकल तू बाहर। माँ। क्या बात होगी? माँ? क्यों माँ का? माँ। इसका पूछो, इसका पूछो, क्या हो गया, क्या हो गया? ना, क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? क्या बात होगी? क्यों मारन लग रहा है? होया क्या है? घेटी पीछे खड़ी थी माँ की। क्यों? आज जचगी तेरे? अरे मैं नुए रहूं था। अक इसका पहले बेरा था हमने, ये के गुण खिला सके है? अरे जो आदमी जिद्दी खोरा हो सै ना, उसका दिमाग सटक्या होड़ हो सै, वो आदमी ने मारते हैं भी टाइम ना लावे, जिस ढाल आज या करण लाग रही थी। हाँ भाई, इसने ब्याह ना करना था तेरे ते। तू जिद था इसकी, इसने सिर्फ जिद पूरी करी है अपनी। जब मैं इनके घर आ गई थी ना, इसकी बातें तो आ रही, बातें तो आओ थी न्यू। कोई बात कोनी माँ, इसकी जिद थी तो इसने अपनी जिद पूरी कर ली, पर नू तो कोनी बेरा किसके गेल्या करी है। और मेरी जिद भी याए है, इस दुनिया में रहण मैं तन्ने भी कोनी दूं, रहण मैं तन्ने भी कोनी दूं। इसने मार के तू के साबित करना चाहो है इन्हें? चल इसने। सोनू, छोड़ दे इसने। तू भी इसे बरगा होना चाहो है? लिकड़ जा इस घर तै। हाँ, यो काम कर दे, इसने इसका घर ना छोड़ दे। ना, माँ। क्या की माँ, क्या की माँ? इब ते तो उसकी टेट भी बीच रही थी। तेरी माँ आली आगी चाल के। निकल बाहर। निकल। तो हम क्यों रोवां थे जिद? बाळक का चाल चलन तै बेरा पाट जाए किस मिजाज का सै। ये चाहवै या चीज थी। ठीक है, खुश हो गया होगा इबे। गलती होई है बाबू, अर मन्नै के बेरा था नू बणेगी। इसके माँ बाप भी जो तो नू कहैं थे, अक भाई म्हारी इज्जत का सवाल है, लोगां आगै म्हारी इज्जत नीलाम हो है। तो या बात तो बार बार म्हारा बाप भी कह था, वा तो ना सुणी तन्नै एक बार भी। तो भाभी, मन्नै कोई गलत काम थोड़ी ना करया था। ए बाबू, फल फ्रूट भी तो लेवां आपां रेहड़ी पै कै, भीतर का किसा निकल ज्या, किसनै बेरा है। ये तो ठीक सै, बखत पै आँख खुल गई, इतणे में सबर हो गया अक या बच गई, ना तो के बेरा सारे लेकर जावा आया उरै तै। फिर एक बात बताऊं बेटा, जिस ढाळ तन्नै मजबूर करे थे ना, अक ना मत करूंगा तो उठै ए ब्याह करूंगा। माँ बाप कदे औलाद नै नू मजबूर नहीं करना चाहिए। वो अपणी औलाद के प्यार में आके मजबूर तो हो ज्या है, लेकिन उसका नतीजा बहुत गलत होया करे, जो आज अपणे घर नै हो रहा था। देख लिया। गलती हुई है बाबू। इन्नै डॉक्टर कै दिखा ले, के भीतर कोई गोली होगी, वो दे दे। माँ, बाबू। तू सुणै सै के? आइए एक बार। माँ। क्या हो गया? तेरी गंदी जबान तै मन्नै माँ मत कहवै। हाँ? क्या बात होगी? फेर चाल आई तू आड़ै। कोनी ठिकाणा मिल्या? ए, तू जीण देगी, कोनी जीण देगी हमनै? बाबू। आज बाबू दिख गया। फिर कारण? ए, तू आड़ै तै गई, भरी गाम में मेरी बेइज्जती करके गई थी, पगड़ी उछाल के गई थी। और के कह थी? मन्नै सोनू चाहिए सै, थम कोन्या चाहिए। आज क्यों आ गई चौखट पर, नू बता दे मन्नै। म्हारे नाम की तू मरगी अर तेरे नाम के हम मरगे। अर कित्ते जा जाए म्हारे बा में, हमनै इसी बेटी की कोई जरूरत कोनी। माँ। चल। माँ। तन्नै हम छोटे थे ना, हमने छाती मुक्का मार लिया, म्हारी कोई बेटी कोन्या। बाबू। बेशक रे तो कट के मर जा। बाबू। और इसी बेटी किसे कै ना दे भगवान, किसे कै ना दे। माँ। कर दे बंद। माँ, सुण तो ले। माँ। तेरे खातर हमेशा खातर दरवाजे बंद हो गए सैं। माँ। चली जा ना, बढ़िया रहेगी। तू चल ना, किसके गेल टक्कर मारै सै?